हाँ सब रे लाड़वा ना भी नहीं कहीं रहते ही रहो हम जाते नहीं ना यार नान जैसे हई तार भइल बनु गोड़वा में सीमेंटवा लाग जाला देखत रही उजर भइल बा हई सीमेंट के अरे तार वाली बरस मिलेला। अब आके मत कर मार दम हम कस के तार वाला बरस हाँ बाग मर्द वैसे ईटा पर के काई ओई छोड़ावल जाला वही से न उ छूटी। रह दम मत हमरा देते बाग मर्द उ तो साफ खखोर दी चमड़ा हमरा उधार दी मर्द तो चमड़ा उधर जाई तो गोर तो हो जाई। अब आके मत कर ढेर ढेर रो भाई भाई ते ही रह ना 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 रहते ही ना चल लेते नहीं कहाँ जइब ए बार घाम देखत तारा केतना बिजोड़ भइल बा हाँ घाम भइल बा कि देह घाम के मारल हम्म। आलू के मारल आदमी ना बचेला। अब आके मत क्या जाए तू अपना भाई पट्टार से ये करो ना का भाई पट्टार से का करी। क्या करी हाँ का करी लंटे भाषण करला ए यार काहे है तर बोलेला हमरा के काहे इनका के डांटत रहेला कमल भाई बराबर हाँ हाँ ना नु डांटल हम जाला पहिले एक संगे बानी रहत ना ना एक संगे रहत तारा लो अकाल के हमरा संगे बेईमानी कइले बड़ा कमल भाई तार घर ढलौ रमेश के मछली भात खिया दे हमरा के सिरुओ ना पूछुओ आखी खा लो कइले बड़ा नु बेईमानी हाँ मरे हवे करना चाहिए तो बोलइब तबे नु बिना कहले के हुआई हाँ सिरहुओ में से बा साफा मर दे थी बड़ा बाग मर दे के बा के मर दे तनी सिरहुआ होई तो तनी दे देबो तो ना खा लेते ने बेरा हाँ। बा ना तो तारा पर दंड लग जाई खर्चा करक पड़ी भाई समझ लो हाँ ए यार ना होके तो काटवा कुली होई बटोर के लिया के दे। ए मरे आराम इहे खा तू आदमी ना उहे खा लो खाओ। काटवा खा लो हाँ? ना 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 पूछबो तनी काटवा खा लो का वो खा लो का घरवा हाँ ए यार तो ना मिली तब का करी जाई। मछरी के काट खोई ए कमल भाई जितना बिटराइल होई नु तारा घर लिया के दे दियो खा लियो का यार आदमी सही नहीं बन ना आदमी माने हम सही खराब हो गई ना खराब बड़ा ना काहे के बोलता रहो उल्टा पुल्टा जाए तो हमरा के नखन पूछले हमरा के 5 रुपया पकौड़ी खिया दिया ना मोई पर खुश हो जाए का भैया हाँ आ हम ना खाए पकौड़ी आ मछली भात नहीं खइले तो काल खैनी तो उ आज ले बा हई देख बहुत ज्यादा मत पे थी करो 5 रुपया के पकौड़ी खिया दिहन तो बिला जाता रहे। सारे कमा के दल बड़ो कमा के दल बड़ो ये यार तू कमा लो ना जीव ठीक रहे तो गल ना रहते कि नहीं ए कान ना खो देख के ये घड़ी ये कमल जीवतिया भूखे लो बाग मारे करा बाकी यार माने जीवतिया करे लो पूछत नहीं बे मर्द जीवतिया मेहरारू नु करेली ए मर्दानो करे ला लो मर्दाना छठ करेला लो ना जीवतिया करे ला लो ना छोट आजुए बात तो जीवतिया में 4 बजे भोर में दही चिवड़ा खाई जाला उहे बतिया पूछत नहीं बिना मुंह धोल खा लिया 4 बजे भोर में हाँ अखाड़ी में ना है चल जाई हाँ। ना हो चाहे पोखरा में पानी नहीं है ए